हत भागल भागल बिया हुआ बाबा हरणिया लागैया मुनि महात्मा छै। प्रणाम बाबा। प्रणाम बाबा। आहा। महाराज। खुश रह हरि सेवक। बहुत दिन के बाद दुखिया के दरवाजा एलिए गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। आप लागे छाई गुरु महाराज तोरा द्वार पर प्राण नहीं बचता। सरकार, हरिदास के दरवाजा पर अपने ये बात नहीं बोलियो सरकार। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण हाँ बाबा। तोरा द्वार पर मर जेता, तोरा ब्राह्मण बध लिखता। सरकार, अपने कहे ले की चाहे छे, हरिदास अपने के शरण में हाजिर छे गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण तोरा द्वार पर आयल छे हरि सेवक। महाराज, अगर अपने कोई रास्ता भटक गेलिए कि कोई रास्ता नहीं बतेलक, हम जात का धर्म जाति डोम से सरकार, अपने देखे में ज्योतिष के पंडित लागे छे। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। आय गुरु महाराज के तोरे द्वार पर भोजन लिखैया। सरकार, अपने के बार बार विनती करे छे बाबा कि हम जाति अधर्म जाति छे सरकार, अपने लागे छे कोई ज्योतिष के पंडित रहे, अपने के धर्म के विनाश करे ले हम नहीं चाहे छे सरकार। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। अगर तू भोजन नहीं करेबा तोरा द्वार पर ई ब्राह्मण मर जेता, तोरा ब्राह्मण बद लिखता। सरकार, अपने जे भोजन करबे आदेश करियो। और पटना नगर में 12 वर्ण राजपूत बाभन बसे से सरकार, जिनका दरवाजा पर अपने भोजन करबे हरिदास भोजन कराते सरकार। हेलो, कटा काम करियो न एते। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा भोजन कराने छो कि नहीं कराने छो? महाराज, अपने के 100 बेर कहलिए गुरुदेव कि अपने भोजन की करबे, हरिदास के आदेश करियो सिर्फ। हरि सेवक। हाँ गुरुदेव। हेलो, बहुत हे हो हरि सेवक। हाँ महाराज। तू भोजन करा देबो। गुरुदेव, अपने के कह रहल छै कि अपने के शरण में हाजिर छै हरिदास। अपने भोजन की करबै, सिर्फ आदेश करियो। पहले सत करो हरि सेवक। महाराज, फिर वह बात, गुरु चेला में की सत्य होइए गुरुदेव? सत होइया, अगर सत करबै तबे हम भोजन करबो, नहीं तो नहीं करबो। महाराज, बड़ी मार में बात छै सरकार कि अपने कहै छियै सरकार। हाँ। अपने कहै छियै सत्य करे ले गुरुदेव। हाँ। बड़ी मार में बात है हजूर। हरिणिया, हरिणिया के गुरुदेव कहिए, हरिदास, जब तक तू सत्य न करभो तब तक तोरा कर भोजन नहीं करवाओ। बेस कम करिए स्वामी। हाँ हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। आ बड़ा असगुन की बात लग गई है स्वामी ना। बाबा सत करे ले कहे छे स्वामी। हरिणिया, बड़ी मार में बात है कि ढोंग से सत करे ले तैयार है। स्वामी। हाँ हरिणिया। ठीक छे, सत क्या लियो, नहीं तो 7 दिन 7 रात के भूखल बाबा छे स्वामी। ठीक है हरिणिया, अगर सत कर भो तो क्या हो। आए ये का साता करियही महाता हो माँ। एक साता करियान गुरु की। आहो साता ने यही तो सरबाय कारिया। आहो सतना दो सारा हो कारिया। आहो ते सरसाता करियई महात्मा। आहो ते सरसाता करी यही महात्मा। ते सरसाता करिय महात्मा तेरे संग सातवा ने होती। आहो तोहा रास छाला हो करबै नरक होई तैबा आसमान ओ जी। आदा तोहा रास छाला हो करबै नरक होई तैबा आसमान है। महाराज, अपने से ही हरिदास सत क्या लेल के गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तू सत क्या ले लो हरि सेवक। गुरुदेव, अपने से हरिदास अपने के सामने में सत क्या लेल के गुरुदेव। सिर्फ अपने आदेश करियो कि भोजन की करवे। हरि सेवक। हाँ गुरुदेव। सत के पालन करे पड़ता हरि सेवक। महाराज, जब सत क्या देने सरकार सत के पालन अवश्य करते हरिदास। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। भोजन तू करा देबो हरि सेवक। महाराज, अपने के एक तो बेर कहे के सरकार कि हरिदास के मुख से जे वचन निकले से सरकार आपस में आवे। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। आए गुरु महाराज के तोरा द्वार पर। हाँ। मधुमांस भोजन लिखैया। सरकार। हाँ। कि अपने देखे में ज्योतिष के पंडित लागे छे हजूर। अपने कहे छे मधुमांस के भोजन करबे। एहि संसार में हम सत्य के मधुमांस के भोजन करत नहीं देखली सरकार। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। सत करने छो तोरा पहले बता दिलियो कि सत करने छो, सत के पालन करे पड़ता है हरि अपने सेवक। संत भाई के कहे छे मांस के भोजन करबे सरकार। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। अगर तू मधुमांस भोजन नहीं करेबो तो हम ठीक से जा रहल छियै, तोरा महाराज। द्वार पर नहीं रहबो। बाबा, अपने से सत कर लिए गुरुदेव, अपने के भोजन जरूर करेबे, अपने के आंख छुवे ना याद है सरकार हमार दरवाजा। सरकार। हाँ। भागियो नहीं, अपने सिर्फ आदेश करियो, आदेश के लिए मधुमांस के सरकार। अपने से प्रश्न पूछो छे कि अपने संत भाई के मांस के भोजन मांगे छे। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। 100 बेर कहबा तैयो हम भोजन मांगबा मधुमांस भोजन। तोरा द्वार पर मधुमांस भोजन लिखे। महाराज आय अपने ऊब का दलिए ये हरिदास के साथ कि रामचरित्र मानस में गोस्वामी जी लिखल की ने कि कारण कवन नाथ मोहे मारा बाली बैरी सुग्रीव प्यारा। नाथ आ ठीक रामचरित्र मानस के लिखल के यहाँ पूरा कर रहल छी गुरुदेव। एक हरिडोम से अपने सत्य करे छे कि मधुमांस के भोजन करबे गुरुदेव। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। मधुमांस भोजन चाहिए, हम तोरे रवन सुने ले नहीं लिए। सरकार अपने मधुमांस के भोजन करवे। हाँ मधुमांस भोजन चाहिए। ठीक से सरकार अपने के मधुमांस के भोजन करेबे हजूर। जब सत्य का लेल के हरिदास तो अपने का अवश्य भोजन करे थे सरकार, चाहे हरिदास के प्राण क्यों नहीं चला जाएगा। ठीक है जल्दी करो मधुमांस भोजन। ठीक है महाराज अपने हमारा दरवाजा पर आराम करियो। स्वामी। हाँ हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। इसका थोड़ा आवाज बढ़ेगी। हेलो हेलो जी हेलो हरिणिया। स्वामी। हाँ सत करल हो स्वामी। हाँ एह जात नहीं बचतो। हरिणिया कते से मधुमांस अगर सत का ले लिए हरिणिया तो चलू चलू सुजागंज बाजार में अमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचिए। चलू चलू मांस लेके के गुरु महाराज के भोजन करा दिए। ओकरा नहीं कहल जाय छे मधुमांस स्वामी। हरिणिया अपने आगू से नहीं घेरियो, हम जे कहे छी से अपने करियो जल्दी सीना, नहीं तो गुरु महाराज गोसा बहुत है। स्वामी। हाँ हरिणिया। बात बात सही कहलिए कि बाबा देखे ले तो नहीं गेले खसी के मांस कि मधुमांस छी। बाबा दरवाजा पर बैसल ये, बाबा की जाने के लिए खसी के मांस से मधुमांस से हरिणिया। ठीक छे चलू स्वामी। ठीक छे चलियो। आए अत चालिए ये लपकान। ए ये स्वामी ये चलिए ये देलिए। ए ये चलल ये सूजा ये गांजा ए ये ना आजा। ए हो ये के हो धापा अब धापै छै सेवा किया। ए हो चला नैया सूजा गाजा ए बजा हरा। हे हे हो पवन वीर हरि सेवक के देख लहा सुजागन बाजार जा रहा खस्सी पट्टा के मीठ ले। वो अभी नहीं जानले कि मधुमांस केकरा कह रहल छे पवनवीर। हे हो पवनवीर हे हो माया निर्माण के दबई सुदागन बाजार में लागल हटिया उसर जतई। बाजार में अंधेरा के दबई हटिया उसर जतई। हे हो पवन वीर गौरा पी के गौरा। जेते, सुजागंज बाजार में कुछ नहीं मिलते। आय हे हो माया हे हो राजा बई हे हो पवन बिन माया हो राजा बई। हे हो राजा बई हो सूजा हे ये गा ये बचा। आहा। ए, पवनवीर, ए हो पवनवीर। हाँ गुरु बाबा। सुदागन बाजार में माया निर्माण कै दलियै। आहो लागल हटिया पवनवीर, हाँ बाबा। सुदागन बाजार उसर जेतै। चलो पवनवीर, सती हरि सेवक आबैत, चलो छिप जा। ए स्वामी। हाँ हरिणिया। कहलो सूजागंज बाजार में खसी पठा के दुकान ये। हे हे हरिणिया, जब सुजागंज बाजार प्रवेश करे रहिए तही हाँ। मोड़े पर एमला केमला दोनों भाई खस्सी मार के बेचे रहे। आज सुजागंज बाजार उदास लागई है। स्वामी। हाँ हरिणिया। कहाँ कनो खसी पठा मारे वाला छे? हे हे हरिणिया, लागई है के एमला केमला दोनों भाई चलते नहीं गेले। चिकरो ने स्वामी। छोहो हे एमला केमला। के छियै रे? हे हो कते गेलो हो? रे। के बोले छी रे? अरे एते बड़ी दिन के छिछियाल किया फूले छी रे? अरे एना के बोले छी रे? हे रे, चिन्है नहि छी रे? हे रे, तू जाने छी कि रात रहे बिरात रहे दिन रहे रात रहे, बुझली? हे रे, डोम धर का चलते रहे छे। अरे साहब, डोम छी रे? अरे सार तू गार क्या पढ़े छी रे? कहलियो डोम छी रे। हाँ रे, के नहीं जाने छे हरिदास करे। तेना कहने आ कथी लेली रे? हे रे, एमला केमला दोनों भाई जे मांस बेचे रहे चल गेले रे। वएह मांस बेचे वाला रे? हाँ रे। हे रे, उ तऽ कखनिये चलि गेल हे देने गेलै। की कहियौ, कुशियार जंगल गेलै। कखनी गेले रे? हे देने रे। अरे अखनी अखनी तुरंत चल गेला? अरे से कुछ देर पहले गेलै, सुनही ने। हे हे हे, बकरी घिचने हे हे जाइ छै। लागे छ घिचने घिचने जा रहल बकरी। हे रे, एने एने छै रे, हे रे, एने छै रे, हे रे, हे रे। हे हे, लागै छ चलि गेलो। हे हो, ए अमला कमला। हे बच्चे रे, हे रे। हे रे। हे रे, हे बतक, हे रे। कन्ने रे? हे हे हरिणिया, आप की करबो? स्वामी, आब आब जात नहीं बचतो स्वामी। हरिणिया।